पल्ले हर जगह मौजूद आया आऊं आया हर के पल्ले हर जगह मौजूद आया आऊं छपर छाव आया अज मुखे थी छित घुरजे मुखे मुंजी अख में थी ओड तुंजी भित घुरजे सामू बीठो दर्द आए दिल जे दग जो खैर घुरजे राह रस्तो अधूरो जंहिंते तुंजो पेर घुरजे आऊं छपर छावा आया अज मुखे थी छित घुरजे मुखे मुंजी अख में थी ओड तुंजी भित घुरजे सामू बीठो दर्द आए दिल जे दग जो खैर घुरजे राह रस्तो अधूरो जंहिंते तुंजो पेर घुरजे गुरगुलन वांगे खपन था मुखे थूणियूं ऐं थंभा रावड़न जूं झूपड़ियूं ऐं हे विरांडन जा जंडा इश्क आसारन जी मुखे खंडरन मां थो खणे निम खां विछड़ी वई तूं बूर मुंहिंजो थो छणे इश्क आसारन जी मुखे खंडरन मां थो खणे निम खां विछड़ी वई तूं बूर मुंहिंजो थो छणे आऊं तुंहिंजे घरन वारी वेठो आया वाट ते ही मिलण जी माक वेला तू न ईंदी आऊं पो निम खे न्यापो ॾेई वेंदुसि हलियो आदमी दर असुलाऊं ऐं उन्हनि खां दूर दूर बागड़ियाणी खुशबू ऐं अंबन में बूर बूर आदमी दर असुलाऊं ऐं उन्हनि खां दूर दूर बागड़ियाणी खुशबू ऐं अंबन में बूर बूर किरसमिस जे ॾींहुं मरी महबूब वियो किरसमिस जे ॾींहुं ॾाढो यादि पियो दर्द खे मूं घुरबते हो रांद में पकड़े विधो मूं चयो राणी खपे ऐं हुन कढी बादशाह ॾिसे दर्द के मूं घुरबते हो रांद में पकड़े विधो मूं चयो राणी खपे ऐं हुन कढी बादशाह ॾसियो मींहं वारीअ ते उठो ही कारड़ो कुंभारड़ो थो खटा घूरे ॾिसे हिकु ॿारड़ो कुंभारड़ो मोरचन ते सभु सिपाही अध सुतल तिन सिपाहियुनि ते नशे जा उड़दा आहिनि कांग पेरी खच वाणियल वण जे हेठां दिल ई दिल में ख़ुदकुशीअ जूं जिबलतूं मर्द जी छातीअ ते घाटा वार मुछ जी पूंजड़ी तिन जे वेझो तिन जे पोयां ऐं अॻियां आऊं आया हर के पल्ले हर जगह मौजूद आया आऊं पंहिंजो पाण खे लाए रखां मुखे मुंहिंजो यार पातो पियो हुजे आऊं पंहिंजो पाण खे लाए रखां मुखे मुंहिंजो यार पातो पियो हुजे उभ में अध गोल कुंजन जो वलर ॼण ख़ुदा खे हार पातो पियो हुजे आऊं पंहिंजो पाण खे लाए रखां मुखे मुंहिंजो यार पातो पियो हुजे उप में अध गोल कुंजन जो वलर ॼण ख़ुदा खे हार पातो पियो हुजे तूं भला मूंखां परे वेंदीअ किथे दूर वेझो हेठि आऊं मथे आऊं आया या न आया किथ आया हेठि मुंहिंजे पियो उॾे काऊं मथे तू भला मुखां परे वेंदीअ किथे दूर वेझो हेठि आऊं मथे आऊं आया या न आया किथ आया हेठि मुंहिंजे पियो उॾे काऊं मथे झुड़ जहिड़ो तुंहिंजो नालो मींहुं वसाई छोकिरी संग बैठन जो ऐं शादी शाह भिटाई छोकिरी झुड़ जहिड़ो तुंहिंजो नालो मींहुं वसाई छोकिरी संग बैठन जो ऐं शादी शाह भिटाई छोकिरी ॼण छंद विद्या अलण ॻाई छोकिरी सुर समूडी याद सारंग वाई छोकिरी दर्द तुंहिंजा वाह जा तूं साह जहिड़ी छोकिरी तो में तोखे पियो जियां हा तुंहिंजो जेकर साह हुजां हा सभु जोड़े काइनातूं अॼु बंदे जी आहियां बीठो मोहबतूं खलकियां वरी हा जेकॾहिं अल्लाह हुजां हा झुड़ जहिड़ो तुंहिंजो नालो मींहुं वसाई छोकिरी संग बैठन जो ऐं शादी शाह भिटाई छोकिरी दर्द तुंहिंजा वाह जा तूं साह जहिड़ी छोकिरी तो में तोखे पियो जियां हा तुंहिंजो जेकर साह हुजां हा सभु जोड़े काइनातूं अॼु बंदे जी आहियां बीठो मोहबतूं खलकियां वरी हा जेकॾहिं अल्लाह हुजां हा अफ्रीका आबशारनि ते सया सोची न बीठा सिंध धरती अंगण में जतणी लसी ॼाराए वेठी हुआ जेका मुर्ख साथे जग सॼो जीते सघी तोखां यूसुफ अॼु आई पंहिंजी दिलि हाराए अफ्रीका आबशारन ते सया सोची न बीठा सिंध धरती अंगण में जतणी लसी ॼाराए वेठी हुआ जेका मुर्ख साथे जग सॼो जीते सघी तोखां यूसुफ अॼु आई पंहिंजी दिलि हाराए वेठी बुख मरदड़ लख ऐं सौ लख माण्हू दुख मरदड़ लख ऐं सौ लख माण्हू वाट ते कुझु वाटड़ुनि जा पेर आहिनि मंदरनि में मंतरनि जो जाप आहे ज़िंदगीअ ते आख़िरी आहे बहार तिन
जे वेझो तिन जे पोयां ऐं अॻियां आऊं आहियां आऊं आहियां आऊं आहियां हर के पलई हर जगह मौजूद आहियां लेडी डायनाई सारा अरब शायर शेक्सपियर खां वठी टैगोर ताईं हिकड़ी सुहिणी छोकरीअ जे रूप में जर्मनीअ में पियो जियां हू इंडिया जो एंग्लो इंडियन इलाइक़ो बार में वेठो पियां लेडी डायनाई सारा अरब शायर शेक्सपियर खां वठी टैगोर ताईं हिकड़ी सुहिणी छोकरीअ जे रूप में जर्मनीअ में पियो जियां हू इंडिया जो एंग्लो इंडियन इलाइक़ो बार में वेठो पियां ईसा जी आशिक यहूदिन थियो वञा वणन हेठां वाह ते आया सुसल पैगंबर जी गाह ते आया सुसल ईसा जी आशिक यहूदिन थियो वञा वणन हेठां वाह ते आया सुसल तो झले बेड़ी ॾिठो के ॿेट तां पाणीअ ते पाछो ख़ुदा जो पई तरियो ऐं ख़ुदा तनाई पई महसूस कई तो झले बेड़ी ॾिठो के ॿेट तां पाणीअ ते पाछो ख़ुदा जो पई तरियो ऐं ख़ुदा तनाई पई महसूस कई ॻाल्हि तंहिंखे अॼु त अरबे साल थिया काइनातुनि जा पोइ बुनियाद पिया दाह दिल जो रस्तो आकुशादो वेकरो दाह बोली लहर खुशबू छांवरा दर्द हो ऐं उन खां अॻु इंसान हो प्यार पंहिंजो ॼणत गुड़ जो चीचड़ो खुशबू खुशबू खट मंडूअ जे काठ जीअं तूं त ॼण आई फिरान सीसी नदी ॼण हुजन कारो इल्म तुंहिंजूं अखियूं मुर्शिदन खे वार तुंहिंजा वीर मुठ वांगे लॻा ऐं खलीफ़ा खाइण पीअण विया छॾे तूं त ॼण आई फिरान सीसी नदी ॼण हुजन कारो इल्म तुंहिंजूं अखियूं मुर्शिदन खे वार तुंहिंजा वीर मुठ वांगे लॻा ऐं खलीफ़ा खाइण पीअण विया छॾे इश्क अफलातून पई सोचो क़दीम चुल्ह ते खाधो पची हो तयार थियो सिज बुॾो ऐं बाख सां गॾु दिल फुटी उन खां पोइ सब्ज़ चांहि हुई कड़ी पंहिंजी सिंधी ठेठ जनता जो कसम मूंखे तुंहिंजे चाह जी चिंता हुई पर पंहिंजो लिक में उल्को रखियो पंहिंजी सिंधी ठेठ जनता जो कसम मूंखे तुंहिंजे चाह जी चिंता हुई पर मूं पंहिंजो लिक में उल्को रखियो आऊं ई आहियां अलीअ मां ऐं अलीअ मूं मंझां ॿुड़ी को हिकु ॾहाका हिकु सौ आऊं ई आहियां अलीअ मां ऐं अलीअ मूं मंझां ॿुड़ी को हिकु ॾहाका हिकु सौ रूह जी आ रम्ज़ में रिल मिल वतन झुड़ झुड़ाली खाण में उछलियल पत्थर हेठ गेड़ू वेस पाणी ॻाड़सरो विख में मुंह तिख ॾिनी जिब्राइल खे साह जी वई सूर इसराफील ॾांहुं इज़राइल खे मुंह छॾियो माण्हुनि मथां मींहं मीकाइल जे नेणनि मां उठो धरतीअ ते पोइ सावक पई फुटी विख में मुंह तिख ॾिनी जिब्राइल खे साह जी वई सूर इसराफील ॾांहुं इज़राइल खे मुंह छॾियो माण्हुनि मथां मींहं मीकाइल जे नेणनि मां उठो धरतीअ ते पोइ सावक पई फुटी थध में तूं आऊं आऊं मूंखे मुंह ते रहम अचे थो आऊं ई आहियां कहार पन जी पट ते छणा थो बाग ते आहियां बहार कल न टियों ॾींहुं मूं हुयो तोखे ॾिठो भरियल प्याले में भुले छा थो नचे थध में तूं ॿाहिरि निकिरियो थी ॾिसी खाली खाली ॿेई कोयल जूं अखियूं लाश मौसीकार जो आ साज़ जे भरसां रखियल मौत पंहिंजी धुन वॼाए वियो हलियो सुर में कांधी पेर खणंदा पिया अचनि लाश मौसीकार जो आ साज़ जे भरसां रखियल मौत पंहिंजी धुन वॼाए वियो हलियो सुर में कांधी पेर खणंदा पिया अचनि काठ जा घर गोल ॾियो लोह जो लिख पढ़जो कमरो जंहिंमें सोजरो देवता ख़ामोश ऐं तन्हा सभई खुड़ खबी तो तुंहिंजे वेठल गल मथे काठ जा घर गोल ॾियो लोह जो लिख पढ़जो कमरो जंहिंमें सोजरो देवता ख़ामोश ऐं तन्हा सभई खुड़ खबी तो तुंहिंजे वेठल गल मथे आऊं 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 आहियां लाहयूं ऐं ला कयूं आऊं आहियां ला वजूद ऐं ला शऊर मक़सदित बे मक़सदित सां लुड़क लाड़ींदी रहे थी फबी आई आलाई रब्बी कुमा तो कज़िबान तिन जे वेझो तिन जे पोयां ऐं अॻियां आऊं आहियां आऊं आऊं आया हर के पल्लई हर जगह मौजूद आया हर के पल्लई हर जगह मौजूद आया।